चोटियारियूं वेझो ॻोठ फ़क़ीर अरबाब राजड़ थरी लहरकोईअ में अछड़ो थर अदबी फोरम पारां शहीद सूर्य बादशाह पब्लिक स्कूल जी इब्तिदाई तक़रीब थी गुज़री, जंहिंमें अछड़ो थर अदबी फोरम जे चेयरमैन सावण राजड़ सां गॾु फोरम जे मेंबरनि खां अलावा तर जे मोज़िज़िन ऐं समाजी अॻुवाणनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते ग़ुलाम अली राजड़, इस्माइल राजड़, सावण राजड़, अरबाब थरी धरती टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त शुक्रगुज़ार आहियां धरती टीवी चैनल जो, जेको ॾोराई इलाइक़े में हिते पहुतो आहे। कठिन सफ़र 2 कलाक जो करे पहुतणु, ख़ासि करे अछड़ो थर जे जेको रिपोर्टिंग जे लाइ। अॼु हिते असां अछड़ो थर जे लहरकोई में मौजूदु आहियूं, जिते मूंखे जॾहिं ॿारड़ा ॾिठमि, ॿारनि खां मां पुछा कयमि त बाबा छा तव्हां पढ़ंदा? त ॿारनि चयो बाबा पढ़ूं त था, पर पढ़ूं छा ऐं पढ़ाईंदो केरु असांखे? यानी इन ॿारनि खे इहा उमेद ई न आहे त हिते को उस्तादु ईंदो या हिते को स्कूल ठहंदो या हिते असां केरु पढ़ाईंदो। त अछड़ो थर जो हिते जो रहाको जेको आहे अरबाब राजड़, ऐं उनखे सलाम पेश कयां थो, जंहिं हिते पहिरियां मदरसो क़ाइमु कयो आहे, हाणे स्कूल जी तरफ़ कदम वधायो आहे। उन कदम सां गॾु जो असां ख़ासि करे ॾिठो आहे त दुनिया जा जेके कंट्रीज़ आहिनि, जीअं इथियोपिया आहे, कीनिया आहे या अफ्रीका आहे, उहे तमामु माना पोइते पयल हुया। हींअर उते माना हिन नवाण जे करे वॾी जेका असां तब्दीली आई आहे, माना उते मॉडर्न टेक्नोलॉजी यूज़ थी थी, मल्टीमीडिया प्रोजेक्ट जे हिसाब सां ॿारनि खे जेको पढ़ायो वञे थो। पर असांजे अछड़े थर वारे इलाइक़े में हिन जदीद नवाण वारे दौर में अञा ताईं निसाबी तइलीम पर सही प्रॉपर नमूने ते न आहे पई। इहा सॼी असांजे हुकुमराननि जी नाअहली आहे। केतिरा ई बार असां अछड़े थर जे हवाले सां जेके बि ऐवाननि में ठहनि, उन्हनि खे असां जेके आहिनि से एप्लीकेशनूं ॾिनूं, ईमेल कई ऐं मुख़्तलिफ़ इदारा उन्हनि खे चयो, पर को बि अमली कमु या उनजी रिस्पॉन्स न मिली। छाजे करे? छा असां अछड़े थर वासियुनि जो हक़ु न आहे? छा असां हिकिड़ा अछड़ो थर उहो इलाइक़ो आहे, माना सम्झो त डिफेंस कयो बीठो आहे इन जी राजस्थान खे या इंडिया खे। ऐं जेके बि हिते ख़ासि करे तव्हां हींअर ॿार ॾिठा हूंदा, उहे ॿार चाहिनि था त असां फ्यूचर में डॉक्टर थियूं, पायलट थियूं, ऐं हिननि खे ख़बर न आहे डॉक्टर छा आहे, पायलट छा आहे। अफ़सोस सां चवणो पए थो। छा असां उन्हनि खे छा असांखे माना ईअं माना त पनाहगीर आहियूं, असांखे पनाहगीर सम्झो थो वञे? छो असांजो हक़ु न आहे? असांजा बचा छो था दरबदर कयो? ख़ुदा रा असांजे बचनि खे तइलीम ॾियो, असांखे स्कूल ॾियो, असांजे कम्यूनिकेशन सिस्टम जे हवाले सां रोड ॾियो, तइलीम ॾियो। उनखां अलावा जेके हॉस्पिटल जे हवाले सां, सिहत हेल्थ हवाले सां उहे शयूं ॾियो, प्रोवाइड कयो। छो हर शइ मां असांखे इग्नोर कयो थो वञे? आउं वस वारनि खे अपील कंदुसि त ख़ुदा रा हिन मासूम गुलनि जे फ्यूचर खे ॾिसी करे का न का फैसिलिटी ॾिनी वञे। फोरम चेयरमैन सावण राजड़ ऐं निहायत थोरा हितां या धरती टीवी वारनि जो जेके परे खां कई आया आहिनि ऐं हिते हिन स्कूल खे कवरेज ॾिनी आहे, जंहिंसां उमेदु आहे त जेके इदारा आहिनि हिन तरफ़ तवजो ॾींदा। ऐं ॾूराई तरफ़ जेको ऋण में हिकिड़ो ॾीओ रोशन थियो आहे तइलीम जो, उहो अॻिते हली इनशाला इन्हनि ॿारनि खे बि आला तइलीम ॾियारींदो। ऐं हीअ ॿार हितां पढ़ी करे यूनिवर्सिटियुनि में, कॉलेजनि में वेंदा ऐं न सिर्फ़ु अछड़े थर जो बल्कि सिंध ऐं पाकिस्तान जो बि नालो रोशन कंदा। बिलख़ुसूस धरती टीवी वारनि जो थोराइतो आहियां, जेको तमामु परे खां पंधु करे हिते आया आहिनि। असांजे हिन स्कूल खे ऐं मदरसे खे हिननि रिकॉर्डिंग कई आहे। इनशाला इहो ऐवाननि ताईं आवाज़ु वेंदो ऐं अछड़े थर वारनि जी का हेल्प थी सघंदी, ऐं उमेदु आहे त हिन मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल रोशन थी पवंदो। महिरबानी।